जय गोर, जय लोकामासंग, जय कंकाळी याडी। एक ओंकार सत्यनाम श्री वाहेगुरु लोकेश्वराय नमः। म भद्रुबावार पड़पोतो, मोईन महाराजेर पोतो, रामलू महाराजेर भाईर बेटा, किशन महाराजेर बेटा, रवि महाराज भारतेर गोरुन सेन हात जोड़न विनती कररो छु। श्री गुरु लोकामसंद महाराजेर जात्रा ये एप्रिल मिनार माई 22 तारीखे लेताणी 25 तारीखे ताणी भरारो छ। तमेन सेन हरदे करन जात्रा तारीख कळाय वासु म तमेन आज मंदिरेती तमेन हात जोड़न विनती कररो छु। बापुर जात्रा सोमवारेर 22 तारीखेर जको झंडा चढ़ामाचा, मोटो झंडा, 23 तारीखेर जको नानकी रद्द जावच, 24 तारीखेर जको बापुर जको तेरन, बापुर जको मीठो पूजा भोग लागच, 25 तारीखेर जको कंकाळी याडीर बकरा कटच, कंकाळी याडीर होमम वच। ये तारीख तम ध्यानेमा रकाडले ताणी श्री गुरु लोकामसंदेर जात्रा कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगाना, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणार से गोर तम ई तारीख हरदे करले ताणी ये श्री कंकाळी याडीरन श्री गुरु लोकामसंदेर यात्रा बड़ी खुशीती लाखों आदमी आवच। वो जात्रार माई ये पावन भूमि पर आताणी तम याडीरन बापुर मंदिरे पर मातो टेकन तम आताणी तम दर्शन वेताणी धन्य वेणु करन मार विनती छ। जय लोकालाल, जय कंकाळी याडी।